संदीप राजनीति तमकुली कुशीनगर घरवे में रहत माटी लगाना बा, घरवे में रहत माटी लगाना बा। देवरा गुर चचना बा, देवरा गुर चचना बा। घरवे में घटत सखी घटना बा, घरवे में घटत सखी घटना बा। तमकुली कुशीनगर पाई के मोह का घुस जाता घर में, कोई देते बा सखी धोखा है। कोई भतरा जब से शहर में खाई चाहता पन सोखा है। बड़ी उफत में बनी ए सखी, पाई के मोह का घुस जाता घर में, कोई देते बा सखी धोखा है। गोइल बा भतरा जब से शहर में खाई चाहता पन सोखा है। भरे नहीं पेट लगे हटाना बा, भरे नहीं पेट लगे हटाना बा। देवरा गुर चचना बा, देवरा गुर चचना बा। घरवे में रहत माटी लगाना बा। संदीप राजनीति गाजीपुर हारी ओमनगर छोड़ी भतार गाजीपुर गइल पटना, धनशाला देवर सधावत नुबा। दिलीप विशाल के बाउर बरहनिया, रवि राजा न समझावत बा। कंट्रोल लइखे होते सखी। छोड़ी भतार गाजीपुर गइल पटना, धनशाला देवर सधावत नुबा। अर्जुन अनिल के बाउर बरहनिया, नीरज लालो न समझावत बा। तीनों भाई के ठरे बुझत अपना बा, बुझे गहराई नहीं कातना बा। देवरा गुर चचना बा, देवरा गुर चचना बा। घरवे में रहत माटी लगाना बा। मोबाइल नंबर 95 010 51 135।